सबके नमस्कार। आज हमनी के एगो अईसन चीज के बारे में बात करे जा रहल बानी जा जवना के हमनी में से बहुत लोग रोज सेवन करेले, कैफीन। ई हमनी के चाय, कॉफी, सोडा आ एनर्जी ड्रिंक में बा। लेकिन का रौवा जानत बानी की कैफीन एगो प्राकृतिक पदार्थ है जवन की आपके दिमाग के प्रभावित करेला। ता कैफीन बढ़िया बा की खराब? तनी कैफीन रौरा खातिर बढ़िया हो सकेला। एकरा से कुछ कैंसर के खतरा कम हो जाला, दिमाग स्वस्थ रहेला, अवुरी लिवर तक के फायदा हो सकता। बाकिर याद राखी कि कमनो चीज के बहुते बेसी खराब होला। देखी हमार वीडियो कैफीन कितना ज्यादा होला। कैफीन के सुरक्षित मात्रा जाने खातिर जवन रवा सेवन कर सकेनी, डिस्क्रिप्शन में लिंक दिहल गयल बा। ज्यादा कैफीन से स्वास्थ्य संबंधी समस्या हो सकता, कुछ हल्का होखेला लेकिन कुछ गंभीर हो सकता। हल्का दुष्प्रभाव, बेचैनी, अनिद्रा, बार बार पेशाब, चिड़चिड़ापन, मांसपेशियन में कंपी, दिल के धड़कन तेज भा अनियमित, अवुरी पेट में परेशानी महसूस होखे। गंभीर दुष्प्रभाव, भ्रम, ऐसन चीज देखल भा सुनल जवन ना होखे, मतिभ्रम, दौरा, दिल के समस्या आ मांसपेशियन के नुकसान। अगर आप अचानक कैफीन छोड़े के कोशिश करतानी तो आपके सिरदर्द, थकान महसूस होखे, अवुरी ध्यान केंद्रित करे में परेशानी जैसन कैफीन छोड़े के लक्षण हो सकता। आम तौर पर ये लक्षण 1 से 2 दिन के बाद चरम पर हो जाले आ 1 हफ्ता ले हो सकेले। एह समस्या से बचे खातिर एके बेर में कैफीन के छोड़े के बजाय धीरे धीरे कैफीन में कटौती कईल बेहतर हुई। अगर रवा के ये वीडियो मददगार लागल त अउरी स्वास्थ्य टिप्स खातिर लाइक, शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।